गुलाम हैदर मंसूरी एक बहुत ही बड़ा नाम है और एक इनकी फिल्म आई मोर जोड़ीदार 2। गुलाम सर, बहुत बहुत स्वागत है इस प्रोग्राम में। कोरोना काल चल रहा है, उसमें एक ये उम्मीद की किरण नजर आ रही इस फिल्म में, तो इसके बारे में आप बताइए। हाँ, आप सही कहत हो। अतेक लंबे दौर के बाद अउ अतेक परिस्थिति जेन खराब रहिस हे, ओकर बाद ये हमर फिल्म मोर जोड़ीदार 2 आवत हे। जी। अउ एकर से सिर्फ हमन ला नहीं, बल्कि पूरा इंडस्ट्री ला उम्मीद हे। जी। अउ सबो झिन बड़ मेहनत करे हे, अउ इंडस्ट्री के सबो मनखे जी। हमर फिल्म ला सपोर्ट करत हे अपन अपन सोशल नेटवर्क में। ओमन हमर पोस्टर ला, हमर जेन भी हमन सोशल नेटवर्क पर पोस्ट करथन, ओला हाँ। शेयर करत हे। हाँ, हाँ। अउ हर मनखे सोचत हे कि ये फिल्म चले, हाँ। काबर कि हमर निर्माता ह अतेक साहस करे हे ऐसे जी। समय में, हमर जी। मोहित कुमार साहू जी जी। अतेक बड़ साहस करे हे। तो सिर्फ फिल्म के यूनिट भर नहीं, बल्कि पूरा इंडस्ट्री के जेन मनखे हवे, जेन निर्माता, निर्देशक, कलाकार, टेक्नीशियन, जतका भी झन हे, हाँ, हाँ। सब ये सपोर्ट करके सोचत हे कि एक आदमी मेहनत करत हे, एक आदमी साहस करे हे, तो ओकर साहस ला हाँ। कामयाब करे, जी, जी, जी। कामयाब करे जाए। हाँ, हाँ, हाँ। अउ यही कोशिश में सबो झिन ओकर मन के साथ देवत हे। जी, हमन सुने हन कि आप जो एक पिक्चर के हीरो हे, तेला 2 दिन तक आप रेलवे स्टेशन में भटका देव भाई, एकर पीछे का लॉजिक रहिस, तेला बताते हो? हम फिल्म हो चाहे थिएटर हो, आम आदमी के बात करथन। जी। और जब आम आदमी के बात करथव, तो आम आदमी बनना जरूरी हे। जब तक आम आदमी नहीं बनहूँ, आम आदमी के परेशानी नहीं जानहूँ, आम आदमी के भावना नहीं जानहूँ, आम आदमी के अंदर का चलत हे ये नहीं जानहूँ, जी। तो फिर आम आदमी ला व्यक्त कैसे करहूँ? बिल्कुल सही। और जब आम आदमी ला व्यक्त नहीं कर पाहूँ, तो आम आदमी आपसे जुड़ही कैसे? ठीक बात है, ठीक बात। तो एकरे सेती मैं ओला ऑब्जर्वेशन, मतलब जब एक्टिंग आप करथव, तो ओकर ले ऑब्जर्वेशन बहुत बड़े, मतलब, टूल्स होथे। हाँ, हाँ। जब आप अलग-अलग किरदार ला ऑब्जर्व करथव, जी। और ओकर से बहुत कुछ सीखे ला मिलथे। हाँ, हाँ। और कई बार थिएटर में या फिल्म में आप ला ऐसे कैरेक्टर मिलथे कि वो चीज उठा के जब आप उस कैरेक्टर में डालथव, हाँ, हाँ, हाँ। तो वो कैरेक्टर जीवंत हो जाथे। क्या बात है, तेकरे सेती मैं ओला 2 दिन रेलवे स्टेशन में बैठाए हूँ जी, और जी। वर्कशॉप ले हूँ। ऐसे एक और कोई रोचक प्रसंग होही आपके फिल्म के, जैसे ये वाला है, तो वो जिक्र करते हुए बताते हो। रोचक प्रसंग ये है कि मैं जेन काम करथव ना, तो मैं खुद तो परेशान रहिथव। हाँ, हाँ। मैं अपन आसपास के और मैं वो अंदर में जेन काम करथव, उला परेशान करके जी, रखथव। जी, जी। खास करके मोर जो अभिनेता अभिनेत्री, चरित्र अभिनेता अभिनेत्री होथे, हाँ, हाँ। वो मन ला मैं ऐसे तैयार करे के कोशिश करथव हाँ। कि वो मन जब अपन काम करे या अपन चरित्र ला निभाए, हाँ। तो वो मन एक्टिंग नजर नहीं आना चाहिए। अच्छा, अच्छा, है ना? अच्छा। स्वाभाविक अनुभव जेला किथे, हाँ, हाँ, वो हाँ। स्वाभाविक अनुभव, जी। अभिनय दिखना चाहिए। जी, जी। स्वाभाविकता ही आपके चरित्र ला बहुत ज्यादा उकेरथे। जी, जी, जी। तो मैं दिलेश ला और रियाज ला, दोनों ला मैं वर्कशॉप कराए रहे हूँ। जी। और दिलेश के एक फिल्म आए रहिस उही हाँ। समय मा, तो ओकर भी वो चलत रहिस प्रमोशन। हाँ, हाँ, वो हाँ। ज्यादा समय नहीं दे पाइस। जी, जी। बाकी दिलेश टाइम देत रहिस हे। जी। तो मैं दिलेश ला जब वहाँ बैठाया हूँ हाँ। स्टेशन में, जी। और जब मैं ओला बोले कि तू फोन मत करना हाँ, मेरे को, हाँ, हाँ, हाँ। और यहाँ पर ऐसे ही आना पैदल। जी। वो कार से आने वाला बंदा है। जी। कार से आत रहिस हे, जी। अपन कार वार त्याग दिस, सब जी। कुछ त्याग दिस, जैसे मैं बोले वैसे वो करिस, वो जी। मेहनत करिस। जी, जी, जी। वहाँ बैठ के ऑब्जर्वेशन करिस, जब आके मोला वहाँ के सारा कुछ बताइस, हाँ, हाँ। तो मोर से एक बात बोलिस सर कि मैं जेन भी देखत रहे वहाँ हाँ, पर, हाँ। ओकर बाद जब मैं पैदल आत रहे हूँ ना, हाँ, हाँ। तो मोला ये अंदर से आवाज आइस हाँ। कि मैं का हूँ। कि वहाँ, तो काबर कि वो वहाँ ऐसे ऐसे कैरेक्टर ला देखिस, जी। ऐसे ऐसे मनखे ला देखिस, जी। और जिंदगी के बहुत सारे रंग एक जगह मा हाँ। 2 घंटा मा ओला देख गे। हाँ, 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 हाँ। तब ओकर अंदर से आवाज आइस कि मैं का हूँ। चलो, बहुत बढ़िया। ठीक, गुलाम भाई, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हमर तीर एक सुंदर से चेहरा है, वो हीरोइन तो नहीं है, लेकिन अपन बारे में खुद बताही। नेहा जी, बहुत बहुत स्वागत है हमर प्रोग्राम में। धन्यवाद। नेहा जी, मोर जोड़ीदार 2 में आपके का भूमिका है, आप का आपे मन बताते हो? जी, मोर जोड़ीदार 2 में मैं हा मुख्य सहायक निर्देशक रहे हूँ और जी। कार्यकारिणी निर्माता रहे हूँ। जी, ये जो आपके जो फिल्म लाइन की शुरुआत है या जो डायरेक्शन के जो क्षेत्र है या एसोसिएट आप जो करे हो, जी। ये एकर कहाँ लेकर शुरुआत होए होही, थोड़ा ओकर बारे में बताते। सर, सन 2013 में जब मैं कॉलेज में पढ़त रहे हूँ, त गुलाम हैदर सर के टीम मुट्ठी नाट्य संस्था हमर कॉलेज में आइस हे जी। एक ड्रामा करे बर। अच्छा। अब वो ड्रामा देखे के बाद मैं इतना प्रभावित हों ओकर से कि फिर मोर लगिस हे कि महूँ ल ड्रामा करना चाहिए। हाँ। अउ फिर यूथ फेस्टिवल होइस हे, जेमे ड्रामा मिलिस, अउ वही ड्रामा मिलिस जो मोला बहुत अच्छा लगे रहिस हे। जी। मोला कैरेक्टर मिलिस, अउ ओला जिए के बाद से मोला लगिस कि ये मोर क्षेत्र है, मोला अब मन लग गे हे, अब मोला आगे यहीं बढ़ना है। अच्छा। तब से लेके आज तक थिएटर करे हूँ, ओकर बाद अभी फिल्म लाइन में सरसर जैसे आप थिएटर करे हो और फिल्म में आए हो, तो एमे का आप मन फर्क महसूस करत हो? जमीनी फर्क का है थिएटर और फिल्म में? थिएटर में, मतलब, दोनों में ज्यादा फर्क नहीं होता है, महसूस करना पड़ता है। ओके। हर चीज ला आत्मसात करहू, हाँ। तब जाके बाहर निकाल पाहू, तब जाके आप जनता से जोड़ पाहू। बस थोड़ा सा ये रथे कि थिएटर बड़े रथे ना, दूर से लोग मन देखथे, तो ओला थोड़ा सा एक्सप्रेशन लाउड, जोर जोर से बोलना, ये रथे, और कैमरा में सब चीज थोड़ा सा रथे। आपके बारे में थोड़ा स्कूली समय के बारे में जानबोन, कहाँ पढ़ाई लिखाई होय आपके? मोर स्कूल होय हे दुर्ग से, कन्या शाला में पढ़े हों, ओकर बाद गर्ल्स कॉलेज जेल के पास जो है, वहाँ से मोर कॉलेज होय हे, मास्टर्स करे हों। हाँ। और वहाँ पे मैं अध्यक्ष भी रहे हों कॉलेज के। अच्छा, अच्छा। और ओकर बाद से यही मूवी लाइन में ही चल। रियाज भाई, बहुत बहुत स्वागत है आपका। धन्यवाद। रियाज भाई, ये जो मोर जोड़ीदार 2 आने वाली है, उसके बारे में आप पहले बताइए कि किस तरह की फिल्म है और आपका उसमें क्या रोल है? सबसे पहली तो सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, छत्तीसगढ़ी में गोठियाबोन फिर, बिल्कुल। जी। हाँ, बताओ आप। का है कि ये फिल्म मोर जोड़ीदार 2 जी। बहुत सुघर, पारिवारिक और लव स्टोरी फिल्म बने हे। हाँ, हाँ। और एकदम नयापन मिलही लोग मन। का है, लोग मन कई लव स्टोरी देखे हे। जी। मगर एमे कुछ नवा है। हाँ, हाँ। तो वो नवा फ्लेवर जो है वो थिएटर में मिलही। तो कैसे ये फिल्म आपला मिलिस हे? ये फिल्म मोला मिलिस हे गुलाम हैदर मंसूरी जी डायरेक्टर ही से। जी। वो मोला पहली से जानत रहिस हे। हाँ, हाँ। वो का है, रिश्ता मोर मामा लगथे। अच्छा, अच्छा। तो मोला जानत रहिस हे कि आर्टिस्ट है। हाँ। काबर कि एकर से पहली मोर एक फिल्म आय रहिस हे, हाँ। जेकर नाम है बंधन प्रीत के। जी, जी, जी। तो मामा देखिस, हाँ। तो बोलिस, "नहीं, आर्टिस्ट अच्छा है।" हाँ। तो मोला बुलाइस, स्टोरी सुनाइस कि ऐसे ऐसे किरदार है। हाँ, हाँ। फिर मोला रायपुर लाइस। जी। मोहित साहू भैया है डायरेक्टर एकर, हाँ। प्रोड्यूसर, सॉरी, हाँ। एकर प्रोड्यूसर है मोहित साहू भैया जी। जी। तो ओकर से मिलाइस, तो बताइस कि ये हमार सेकंड हीरो में ये जमत है कमल के रोल में। अच्छा, अच्छा। तो देखिस मोहित भैया तो बोलिस, "नहीं, ठीक है, आपके कास्टिंग एकदम ओके है। तो आप एकर शूटिंग चालू करो।" अच्छा। फिर हैदर मामा हा हमार वर्कशॉप लगाइस। जी। 15-20 दिन के। जी, जी। मोर और दिलेश साहू के। हाँ, हाँ। हमन 15 दिन रोज वर्कशॉप करेन। सुबह 10 बजे ले शाम के 5 बजे तक। अच्छा। डेली वर्कशॉप लगाएन। हाँ। अलग-अलग तरीका के वर्कशॉप। हाँ, हाँ। का कैरेक्टर है, कैसे ओला निभाना है, ओला फील कैसे करना है, ये सब हमन ला सिखाइस। जी। और हमारा अंदर से एक्टिंग निकालिस। हाँ, हाँ। और हमन ओमे एक्टिंग नहीं करे हन। हाँ। फील करके वो नेचुरलिटी ला हन। क्या बात है रियाज भाई, आपके हम जर्नी जानना चाहबो कि भाई आपके पढ़ाई लिखाई कहाँ होय हे और का सब्जेक्ट में आपके पढ़ाई होय हे, तेला बताते हो। मोर जो पढ़ाई लिखाई है सब भिलाई दुर्ग में होय हे। जी। काबर कि मोर ये जन्म स्थल है। हाँ, हाँ। दुर्ग जिला। हाँ, हाँ। तो मोर जो पढ़ाई लिखाई सब यहीं होय हे। जी। साइंस कॉलेज से। हाँ, फिल्म लाइन में जो आना होइस, हाँ। तेकर बारे में बताते हो। फिल्म लाइन में आना ऐसे होइस कि मैं जिम जात रहे हूँ। जी। वहाँ मोला मिलिस संजू यादव, हाँ, फाइट मास्टर ही है। हाँ, हाँ। वो एक दिन देखिस मोला, बोलिस, "यार, तोर बॉडी अच्छा है, हाँ। ते फिल्म लाइन में आ जा, मोर साथ फाइटिंग के रोल कर।" अच्छा, अच्छा। अब मैं का है, मोबाइल शॉप चलात रहे हूँ पहले। हाँ। मोर खुद के मोबाइल शॉप रहिस हे। अच्छा। तो मैं बोला, "नहीं यार, ये सब काम मोला रिपेयरिंग के काम रहिस तो नवा बेचो?" नहीं, नवा बेचो। अच्छा, अच्छा। शोरूम रहिस हे मोबाइल के। हाँ, हाँ। उतई गांव में। हाँ। तो मैं बोला, "नहीं यार, ये तो प्रॉपर उतई गांव के हो आप?" नहीं, नहीं, भिलाई के हूँ। अच्छा। दुकान उतई में। अच्छा, ठीक, ठीक, हाँ। तो मैं बोला, "नहीं यार, ये फिल्म लाइन में मोला नहीं जमे।" हाँ। तो बोलिस, कई बार मोला रिक्वेस्ट करिस, "चल ना यार, चल ना, चल ना।" तो मैं सोचा, "चल यार, एक घाव यहू के मजा देख लेते हैं कि का मजा है फिल्म लाइन के।" तो एक घाव गया हूँ, तो कई आर्टिस्ट मन मिलिस। हाँ। बोलिस, "यार, सुंदर हो, बढ़िया लगत हो, हाँ, हाँ। हीरो के रोल काबर नहीं करो?" अच्छा। तो मैं बोले, "कोई लिही तब तो हीरो बनबो।" हाँ, हाँ, हाँ। मैं तो ऐसने चलत रही। हाँ, हाँ। फिर ऐसे करके मैं एक फिल्म में गे रहे हूँ, जेकर नाम है बही तोर सुरता मा। ओमे एक बॉक्सर के रोल करे रहे हूँ। अच्छा। तो वहाँ मोला मिलिस धर्मेंद्र चौबे जी। जी। तो वो मोला देखिस। हाँ। तो बोलिस, "यार, ते इतना स्मार्ट हस, ते गुंडा काबर बनथस यार?" अच्छा। ते गुंडा के लगस नहीं। हाँ, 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 हाँ। मैं बोला, "हाँ भैया, लगता तो नहीं, मगर का करूँ, हाँ। कोई और रोल मिले नहीं।" हाँ, हाँ, हाँ। तो वो बोलिस, "ठीक है, मैं तोला बुलाहूँ।" फिर देखत देखत ऐसे दो चार फिल्म करे छोटा मोटा रोल में। फिर एक दिन धर्मेंद्र भैया मोला बुलाइस, बोलिस, "एक फिल्म बनत हे बंधन प्रीत के।" अच्छा। तो मैं हीरो में आ जा। मैं तो फुल खुश हो गया हूँ। चल यार, हीरो के रोल मिलिस। हाँ। फिर वो फिल्म बनिस, रिलीज होइस। हाँ। मामा देखिस, मामा बोलिस, "नहीं यार, काम बहुत बढ़िया करे है।" अच्छा। तो उस समय फिर मामा भी फिल्म बनात रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। हैदर मामा, हाँ। अच्छा। तो बोलिस, "अब की मैं तोला हीरो बनाहूँ।" अच्छा, अच्छा। तो वो फिल्म मोर जोड़ीदार 2 है। अच्छा, ये बताओ, एक्टिंग जो है वो कैसे टाइप के, जैसे एमे तो खैर आप मन लंबा चौड़ा वर्कशॉप करे हो, हाँ। और वो काफी कुछ एमे काम होय हे। जब पहला पिक्चर आप करी तो ओमे एक्टिंग के का, कैसे रहिस हे तजुर्बा और कहाँ से आप मन ओला ऑब्जर्व करे एक्टिंग ला? वहू हमर फिल्म में धर्मेंद्र चौबे है, हमार धर्मेंद्र चौबे जी है, जी। वर्कशॉप लगाए रहिस हे। अच्छा, अच्छा। और हैदर सर तो हर फिल्म में वर्कशॉप लगाथे। हाँ। काबर कि हैदर सर ला हर बार कुछ नया चाहिए। हाँ, हाँ, हाँ। और ओकर कैरेक्टर हट के रहिथे ना। जी, जी। जो हमन करत हन वो नहीं चाहिए, जो नहीं हो वो चाहिए। अच्छा। तो रियाज भाई, बहुत आपसे गोठ बात होइस और आप हम लोग शुभकामना देबोन आप ला कि भाई आपकी फिल्म बहुत जोरदार चले। बहुत बहुत धन्यवाद, है ना। जय जोहार।